करब हम सजनवा अंगनवा में। भंगिया धतूरा साथे बेला के पतैया, साथे बेला के पतैया, साथे बेला के पतैया। भंगिया धतूरा साथे बेला के पतैया, साथे बेला के पतैया, साथे बेला के पतैया। जाई के बजरिया से लाई दाए सैया, लाई दाए सैया, लाई दाए सैया। जाई के बजरिया से लाई दाए सैया, लाई दाए सैया, लाई दाए सैया। शिव गुरु के चर्चा बिना, शिव गुरु के चर्चा बिना लागे नहीं मनवा भवनवा में, लागे नहीं मनवा भवनवा में। चर्चा करब हम सजनवा अंगनवा में, चर्चा करब हम सजनवा अंगनवा में। दिलवा में बसलवा रे, दिलवा में बसलवा शिव गुरु के नंबा मोरा मनवा में, मोरा मनवा में। चर्चा करब हम सजनवा अंगनवा में, चर्चा करब हम सजनवा अंगनवा में। देव के देव उत हवे महादानी, उत हवे महादानी, उत हवे महादानी। देव के देव उत हवे महादानी, उत हवे महादानी, उत हवे महादानी। हमनी शिष्या उनकर पूजा करतानी, उनकर पूजा करतानी, उनकर पूजा करतानी। हमनी शिष्या उनकर पूजा करतानी, उनकर पूजा करतानी, उनकर पूजा करतानी। सबके हूँ पूजला उनके चरणवा जहनवा में, सबके हूँ पूजला उनके चरणवा जहनवा में। चर्चा करब हम सजनवा अंगनवा में, चर्चा करब हम सजनवा अंगनवा में। दिलवा में बसलवा रे, दिलवा में बसलवा रे शिव गुरु के नंबा मोरा मनवा में, मोरा मनवा में। चर्चा करब हम सजनवा अंगनवा में, चर्चा करब हम सजनवा अंगनवा में। पहिला में दया मांगब, दूसरा में चर्चा, यार दूसरा में चर्चा, दूसरा में चर्चा। पहिला में दया मांगब, दूसरा में चर्चा, यार दूसरा में चर्चा, दूसरा में चर्चा। तीसरा में करब हम गुरु के प्रणामवा समवा में, तीसरा में करब हम गुरु के प्रणामवा समवा में। चर्चा करब हम सजनवा अंगनवा में, चर्चा करब हम सजनवा अंगनवा में। दिलवा में बसलवा रे, दिलवा में बसलवा रे शिव गुरु के नंबा मोरा मनवा में, मोरा मनवा में। चर्चा करब हम सजनवा अंगनवा में, चर्चा